खस के खेती किसान भाई लोग खातिर नया जरूर बा, लेकिन एक खेती में हर प्रकार से फायदा ही फायदा बा। इ एगो ऐसन फसल बा, ऐसन खेती बा जौना फसल के ना नीलगाय चरी, ना घोड़पड़ा चरी, ना बकरी, ना गाय, ना भैंस, मतलब कि हर प्रकार से सुरक्षित बा इ खेती। खस के फसल 1 साल में तैयार होला। रौरा चाही तो एकरा के 2 साल खातिर भी छोड़ सकतानी। सिवान जिला के लहेजी निवासी खान चाचा के लगातार प्रयास से किसान भाई लोग अब जागरूक हो रहल बा और खस के खेती करे खातिर आगे आ रहल बा। रउआ सबे के बता दी कि खस के तेल बड़ा महंगा बिकेला। खस के तेल से इत्र बनेला, इत्र परफ्यूम बनेला, साथ में पान में जौन मसाला डालल जाला ओकर जौन खुशबू होला नु उ खस के तेल के ही खुशबू ह। रउआ सबे के बता दी कि लखनऊ बाराबंकी के बाजार में खस के तेल 12,000 रुपया किलो से लेके 18,000 रुपया किलो तक बिकेला। कोनो कोनो सीजन में कोनो कोनो साल तो 30,000 रुपया किलो भी बिकेला। एगो बातचीत में खान चाचा बतावत रहनी कि गिरी जी इ तेल बेचे खातिर लखनऊ बाराबंकी के बाजार में ग्राहक के ना खोजे के पड़ेला, तुरंत ले जाई, वजन कराई, आ कैश पैसा चाही तो कैश, आ ना तो अपना अकाउंट पर ट्रांसफर करा ली। रउआ सबे के एगो और बात बता दी कि खस के तेल सबसे ज्यादा फ्रांस देश किनेला, तो इ खेती सबसे बढ़िया बा। लेकिन एक और बात बा, इ खेती 1 कट्ठा 2 कट्ठा में मत करी, कम से कम 1 बीघा से कम मत लगाई। 1 बीघा से जितना ज्यादा रौरा चाही लगा सकतानी। ऐसन खेती बा जौना के रोपल जाला हाथ से, लेकिन कोड़ल जाला जेसीबी मशीन से। काहे कि जब इ बड़ा होला तो मूज के झूर खनिया, माने मूज में ना होला अपना कि मूज रोड के किनारे किनारे मूज के झूर खनिया बड़का बड़का हो जाला, तो ना खुरपी से कोड़ाला और ना कुदारी से। तो एकरा के कोड़े खातिर जेसीबी मशीन के जरूरत पड़ेला। तो रौरा अपना खेत में खस के फसल, खस के खेती कर सकतानी। गेहूं जौन बा कटा चुकल बा, खेत अब खाली बा, वो खेत में रौरा चाही तो 1 बीघा 2 बीघा 3 बीघा 4 बीघा खस के फसल रउआ कर सकतानी। 1 साल में तैयार होला। जैसे रउआ सबे के बतौनी है 2 साल खातिर छोड़ देब तो मुजवा के झुरवा खनिया और ही बड़का बड़का हो जाई। 2.5 साल खातिर छोड़ देब तो और ही बड़का बड़का खानी हो जाई। और जानतानी तेल कहाँ से निकलेला? ओकरा सोरवा में से तेल निकलेला। मुजवा के झुरवा के सोरवा में से, माने खस के जौन झूर होई बड़का बड़का झूर बनाई, वो झूरवा जौन कोड़ल जाई नु जेसीबी मशीन से, माने कोड़ल जाला कि बड़का तो रहबे करेला, साथ में ओकर सोरवा मत टूट जावे से नीचे से खूब बढ़िया कोड़ल जाला कि सोर मत टूटो, सोर टूट जाए तो सोरवे में तेलवा बा, फिर का फायदा बावे खस के खेती कइला से। ऐसे जेसीबी मशीन से कोड़ल जाला और सोरवा के 72 घंटा पानी में फुलावल जाला, पानी में फुला के मशीन में डालल जाला, ओकर प्रोसेसिंग बा, मशीन से तेल निकल जाइए। ले